राम नाम सत्य है। क्या देखे ली, क्या चले ली, क्या बोले ली। यूपी बिहार डूबा देख के हमरा के सब बोले महबूबा महबूबा। वज्रनाथ वज्रनाथ हमरा सिंदूर की कीमत तोरा चुकावे की पड़ी। एक मर्द से एक औरत की इज्जत के समझौता करे वाला मर्द नहीं, हिजड़ा होई हिजड़ा हिजड़ा। जब निम्मा के रस राजा तू चुसला अब लटकल न रंगिया आ होई। 2 बीघा खेत बेच के चली आओ बेटा, तो के बढ़िया रोल दिवा देता। हम तो जैसे पापी का अंत करके दुनिया की सारी माई का खुश कर दे। तू ही प्रीत पिया, तू ही मीत पिया, तू ही हमरे दिल के धड़कन। जौना चीज वज्रनाथ के एक बार पसंद आ जाला कौनो भी सूरत में ओकरा हासिल जरूर कर लेवेला। सच्चा मर्द औरत की इज्जत के खातिर अपन जान दे। ना तो आज हीरो जीती ना विलेन, आज एक बेटा जीती। बस वज्रनाथ बाबू बस, तोहरा के का लागत है? बबलू अकेला रुनुक झुनुक बाजे रे पायल तोरे पौआ, चल हम घुमा दी मैडम तोहे अपन गौआ। सिनेमा में हीरो जीतेला और विलेन मरेला, लेकिन ये वज्रनाथ के दुनिया बा यहाँ विलेन जीती, हीरो मादर जात कुत्ता के मौत मरी। बड़ा महंग पड़ी प्रीतिया रे, जिया लेके उड़ जाई है परदेसिया रे। अगर हमार भाई के एको भी खरो जाए ना तोहरा के हम जान से मार दे। बूट पहन के इंग्लिशिया स्टाइल, हीरोइन संग ठुमका हमारी हाथे में मोबाइल। बिहारी बनल हीरो देखाओ मोरे भैया, बदल गईल जिंदगी मिलल जब रुपैया। साले मुगले आजम बना रहे हम बे, भोजपुरी सिनेमा बना रहे। ऐसन वैसन दिन समझा ए बाबूनी तू हमका, एक्शन कॉमेडी में मारी डांस वाला तड़का। ई पिक्चर से बड़का पिक्चर आवा दिखाई तुमका। एक्शन देखा राजा देखा बिहार वाला तुमका। इश्क हसावेला, इश्क रुलावेला, इश्क जुदा करे, इश्क ही मिलावेला। इश्क में जे मर जाला, मर के ऊ अमर हो जाला।